ना, जो नया सूट पहर के ना कड़े कड़े गई थी, डक डक हांडी जा घर घर, शर्म कोनी आंदी के तन्ने थोड़ी बहुत भी, हैं? मामी। बेशरम किते की। के मामी? तो और कित जाऊं थी मैं? मैं तो मेरी सहेली धोरे गई थी। तो सहेली धोरे गई थी, यो सूट नया क्या खातर पहर के गई थी बहू का? तो मेरे धोरे के मामी सूट है और। तो फिर तो यो ही पाया, हैं? घिसा पिटा मेरा पहर जा रे। तो मेरे भाभी ने कही थी, अलमारी में तै पहर ले, यो दिख्या मन्ने तो मन्ने यो ही पहर लिया। तन्ने तो सुथरे सूट दिखे ने और पहरण ने जी चाल्या ने, कड़े जागी गिर का किने, शर्म कर ले किमी, माम्या का सा तू। तेरे माँ बाप तो मर गए, छाती पै छलेवा मारे छोड़ गए, और थोड़ा सा भी असर नहीं, इतनी कहूँ इस नकटी ने, हैं? क्या हो रहा है तेरे सा, हैं? क्यों माटी की बन गई के कती है, हैं? देख, क्यूकर, क्या तो ड्रामे करे करते मामी। हैं? क्या कर? लोगां दिखाण खातर के, हैं? तुम सारा काम पड़्या सै घर का, डक डक हंडा लो इसने, कितनी दाणे मांग के ले आगी गाम में। इब कर लूंगी मामी काम। कर लूं काम, दोफारा हो रहा सै, इब तो सारा काम न्यू का न्यू पड़्या सै, कर लेगी या कमेरी। तड़के ही पहली उड़े गड्डी सै। अरे के काम था तेरा? हैं? के करण गई थी उड़े? बोलेगी? मामी, कॉलेज का ही काम था कुछ। इब इतने दिन तो मैं गई कोनी ना, तो उस पर नोट्स लेण गई थी पूजा पे। फिर कड़े हवे? हाँ? उड़े पढ़ाई में। उड़े पढ़ाई, फोन पे भी बात कर सका थी। देखी ना तू पढ़ाकू हो। नीत करके काम कर लिया कर, नहीं कॉलेज कालेज सब किमी पर जाएंगे। न्यू कहवा थी काम कर लूंगी मामी, मन्ने पढ़ लेण दे, जा ता मैं खाली दो आखर पढ़ लेगी, कोई बात कोनी, पर तेरा अक्कल कोनी लगा है। अगन मर ले, कड़क कर बाह बदली थी, बेरा कोनी। जान खा राखी सै। भुखाई जागी। के कर दिया इब इसने? के कर दिया? बेरा ना कड़े बड़ रही थी। और न्यू बता, वो तो तू न्यू कही जा माँ मेरे पै सूट कोनी। यो नया सूट इसते दे राख्या, देख क्यूकर गिरका के गई सै। आए, मन्ने तो न्यू कही थी ये सूट पहर जी। मन्ने न्यू कही थी अलमारी में तो एक साइड कोण में लाग रहे ना पुराने, वे पहर के जाने हैं। तेरा भी माचा बना कोना काम चलता। तो इसने तो मौका चाहिए बस। तन्ने कह दी सूट पहर जिए, तो नए पहरेगी, पुराने क्या खातर पहरेगी? और जा कड़े रही थी तू? मन्ने घेर में भेजी थी, कित गई थी तू? घेर में? भाभी, पूजा धोरे गई थी मैं, नोट्स लेके आने थे मन्ने उस पे। इन नोट्सां तै काम ना चाले, सूर सीख ले, सासरे में वो काम आओगा। हमने गाल देवाओगी तू? अक माँ बाप तो थे कोन्या, मामी ने और भाभी ने सूर ना दिया। ऐसे के बाण लागी? अरे मुंह कना रही है, कोई ना मरे है, सुख शांति सै। ये मुंह ने ढंग से राख लिया कर, कोई तो ए माणस खाणी। इन्हें कोना शर्म आवे, कति बेशरम हो रही है, इज्जत के झंडे गड़वावेगी। ना तू न्यू बता दे, पूजा ते मिलण जा रही थी, अक उसके यार तै, तेरे यार तै? भाभी, के बोले तू? तो क्या गलत बोलण लाग रही हूँ? मन्ने कही थी, छानी घेर आ ये भैंसां के आगे, दोपहरे का टाइम हो रहा, वो तो तेरे पै होया कोन्या। डांगर तो खड़े हैं उड़े, अड़ान लाग रहे सर इसने। चली जा, बच्चा किते जा कने? अंडा छुट जा म्हारा भी। गोबर भी घेर कने आ वो। न्यून की जागी, ई थोड़ा, ई थोड़ा। घेर का काम निमटाए बिना जा घरां बड़गी है ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ए लतड़े तो बदल लेण दे, सारे गोबर के भर लेगी, या बेसूरी तो सही तरह बेरा ही सै। आके बदल लेगी, भैंस घाम में हाफण लाग रही होंगी। जा, जच्चा कोन्या, इतनी आराम आराम तै पां धरे। तेरा धरे कोनी गई मैं इसका दो चार बढ़िया बढ़िया। ये धरे गाल में, लोग देखण खड़े, न्यू कह देंगे, आछू आवा कोनी। कति शर्मा बैठे। बेइज्जती करवाण ते ही मतलब रस है। पर तू एक बात बता, तू काम के क्या तरह लगाया करे? इसने पे लिया कर सारा काम मैं आगा आगा। जब के करूं ना, ये हाथ लाओ तो क्या है, कोई ना कोई तो करे, तेरे पै करवाऊं क्यूकर? हैं, न्यू कह देंगे भाई सासू काम का है, बहू का आगे, ज्यादा करना पड़े मन्ने तो। तो तू इसने खींच के लिया करे, बराबर की दक्ष तेरी तो। मारा दो चार अच्छे फेर दे। मैं तो कसर तो कोन्या घालती। आजा, तेरे खातर हलवा बना रखा दोनों सासू बहू का। चल। आओगे ना, इतना खा लेंगे। जैती है तो मैंने टोर दी वा बाहर की बाहर। अच्छा, हाँ। तो मेरा पूरा ध्यान रखा, गल भी बैठ रहा था मेरा। गल बैठ रहा, जैती बनाया था। मधु। हाँ मामा। आए दोफारी में आड़ लाग रही सै, पाछा कर ले, सांझ घाम पड़ा है, देख कितनी गर्मी हो रही सै, पसीना आ गया मेरी बेटी का। तो मामा करना ही करना था यो, ईब कर दिया, इसा सांझ ना करूँ और के फर्क पड़ा है? के बात होगी? न्यू भाई, आवाज में तो मन्ने इसा लाग्या कि दुख हो तन्ने। ना मामा, किम्मे दुख कोनी। हाय, म्हारे एक लाडली बेटी सै, तू ही दुखी होगी ना, तेरे मामा के जीणा सै। ना मामा, इसी कोई बात कोनी, वो बस आसंग कोनी थी मेरी थोड़ी ज्यादा। बेटी, कोई बात तो सै, तू मेरे तै छुपावै सै, बता दे के बात सै। किम्मे ना मामा, बस माँ बाबू की याद आ गई। देखे ना, छोटी सी ने छोड़ के चले गए थे, कितने साल बीत गए, पर भुलाए भी ना जांदे मेरे पे। बेटी, तो देख, तू स्याणी हो रही सै, देख, माँ बाप की तो हने याद आवेगी जी, होगी तने, हैं? भुलाई के जा सै, फिर वो तो सबर करना पड़ेगा। भगवान ने प्यारे होगे। ईब तेरा मामा रहा, तेरी मामी रही, हैं? और कौन सा घर ने किसे ने कही हो तो बता, ले सुनाऊं। ना मामा, किसे ने किमे ना कही, बस उन्हें की याद आ गई थी तो ज्यादा थोड़ी दुखी हो गई थी। बाकी घर में तो सारे बहुत बढ़िया हैं। मेरी मामी भी मन्ने माँ की ढाले राखे है, मेरे भाई भाभी भी कितने अच्छे हैं। मन्ने क्या की कमी होती मामा आड़े? चिंता ना कर बेटी, सारे अपने तो सैं। और कौन सा ने कह भी दी उनकी मी, बता दे, खाल खींच दूंगा सारे की। नू कोने तेरा मामा जी हुआ सै, ठीक सै? और बावली, तेरा ये सब किमी सै, के सै हमारा? हाँ मामा। और बेटी, दुखी होने की ना किमे जरूरत कोन्या। और आज तो रोई तेरे मामा के, आगे ना रोई देख, मेरे बर्दाश्त कोन्या मेरी बेटी रोवे। कोनी रोऊं। और कॉलेज में जा ना, भाड़े की जरूरत हो, किमे किताब ल्याणी हो, तने किमे के होया करे, कोचिंग काचिंग होया करे, वा लेणी हो, तो बता दी, मेरी बेटी की सारा सौदा करवाऊंगा देख। ठीक है। ठीक सै? हाँ। और जा तू आराम करे, तेरी आसंग कोन तो जा, उसने ल्याऊं डॉक्टर ने बुला के। ना, हो जाऊंगी ठीक मामा। एक बार बुला ल्याऊं तो। ना, ठीक हूँ, खामखा चिंता कर रहे हो तुम। जा फिर रोटी खा ले तो। ठीक। ये बात, माँ बाप के छीनण की चीज हो सै। या बिचारी ब्याही सै, थ्याई सै, इसके माँ बाप तन भगवान तन प्यारे कर लिए। या भी इंसान है, माँ बाप तो याद आवेंगे। फिर भी मेरा फर्ज है, सारे फर्ज पूरे करूँगा मेरी बेटी के। सुणै सै के? सुणै है? हाँ। कितनी सोया करे तू, के खा रही सा? अरे, अलकस चढ़ गया, सीत पी लिया था एक मग्गा मन्ने। तेरा अलकस कदे टूटे भी है? सुनाओ। तड़के भी वारी उठे है तू, रात ने वक्त सो जा है। वारी क्या और फिर दिन में भी सोण की कसर रह जा तेरी। किसी बात करण लाग रहा है? बड़े बड़े दिन होण लागे, नींद तो आवेगी दिन में। ठीक करण लाग रहा हूँ मैं। और न्यू ना ठाया कर, देख मन्ने, मेरा सिर में दर्द हो जा, काची नींद ठावे है जब। अरे तेरी बेबे का फोन आ लिया मेरे धोरै चार बार, तन्ने ठाया नी, जिब सूती ठाई है। मन्ने तो जानबूझ के ना ठाया, सहर में आ रही है और मेरे पर धूप में लिकड़या ना जा, जाती साइलेंट कर दिया था। तू तो जमा पीला बळद बरगी हो रही है, घाम तै तो तन्ने करड़ा डर लाग गया सै। थोड़ा चमका के लिकड़, तू तो बाहर लिकड़ना बंद कर दे सै। जाया बेचारी ने बेरा कोनी, बाजार का दुआया सामान माड़ा मोटा। लू चालण लाग रही है, थोड़ा घाम कोनी लिकड़ रहा, तन्ने तो ये बात भावे है। आप क्यां तै कोनी गए आज ड्यूटी पे? कित्ते कोनी, काली हो तू, जिसी काली सै उसी रहोगी। समझ में आई बात है? तेरी आस करके तो आई है वा। हाँ तो ना जाऊँ मैं, तन्ने जाणा तो तू जा। तेरा ओड्डा लेके आई है अगली, तन्ने बेरा उसका साहिल का दिमाग का, भेजे सै कदे, तेरे बहाने सर तो भेज भी दे है। की बात है, किमे मेरी बेबे घणी अच्छी नहीं लाग गया तन्ने? अच्छी तो सै वा, तेरी जितनी तेज तरार कोन्या, भोली सै बेचारी। दिमाग खराब करने की जरूरत नहीं सै, लोग मेरा है, मेरी बेबे का कोन्या। हिसाब तै बोल ले, और जे इतनी ए मेर आवे है, तो तू चला जा, मेरा आगे जिकरा करने की जरूरत ना सै। तन्ने के लागे, तू ना जाओगी तो मैं कोन जाऊंगा? मैं तो जाऊंगा। हाँ तो जा फिर। फिर तेरे ऊंचा बोले टाल कोनी करूं। हाँ तो जा, खड़ा हो ले आड़े तै। तेरे तो तेल बरगे छिट्टे लागण सै भाई, बेरा कोनी देखे राजी कोनी उसने तो तू। घणा है ना, साली साली मत ना करया कर, ना अच्छी बात नहीं रहेगी, हुसन राख ली इस घर में फिर। जिब अगली जीजा जीजा राखण लाग रही, तो मैं क्यों नहीं साली साली करूंगा, तू बता। तू चाहवे के है? अरे मैं तो नू चाहूँ, सुख शांति तै सामान दुआया वर उसने। कोन जांदी मैं। ना। कोन जाना तन्ने भी। खड़ी रह आड़े। और पीसे ले जा, तेरा भी ले एक आधा। जा, मान जा, मान जा कर। के खा रही है, इसा खड़ी हो ले, पसर गी बेमतलब में। बाहर है ना किसी का नू भी कोनी पसरा आदमी भी। तेरे की ढाल जुकर तू सत्तो डेरा गोड्या का। देख ले, ये गमले आड़े धरे ना तो घाम में धरे रहेंगे, छाया में ठा के नहीं धरे जा। बेरा कोनी काम करती के जी दुखी पाई जा सै। छाया में कोनी, मैं पानी में गिरना पड़ेगा। दे बेचारी मुरझाएगी गर्मी में। तो मुरझाओ तो गे, इब यो काम भी मैं ही करूं। काम तो कौन सा है करते स्याणी, के नाम लिख रहा सै, यो काम वो करेगा और वो करेगा। फिर ना ये नाम लिख रखे ना, तो तू घाल दे इनमें पानी, तेरे के जोर पड़े सै? पानी तो मैं घाल दूंगा, मेरा कौन जी दुख पावे। तू ही सवेरे लोटा लेके ना तुलसी माता आगे बैठेगी, जय तुलसी माता, जय तुलसी माता। अरे पानी देन दे तेरा ही जी लिकड़े सै, और फिर पूजा पाठ कर दोनों टेम तू फिर। फिर पूजा तो करूंगी, वा भी छोड़ दूंगी, हैं? अरे इब तो कै दिन हो गया, आसंग कोनी, तुलसी में भी कोनी घालण पांदी मैं तो। तो घाल दे। नहाया बिना जी करे सै घालण ने, हैं? अच्छा भला बेरा बुखार चढ़े सै। ले। नहाऊं कोन्या। पैसे आए सैं ये सरसम के, और इसमें तो थोड़े से मधु ने दे दिए। पापा है ना, क्यों कापी किताब किमे ल्याणी हो, छोरी लिया होगी। उसने के ल्याणा है? सारी चीज ल्या के देवां हां। बता के करेगी वा रुपया का? भाई ल्याणी पड़ जाएगी मैं किताब की, तुम कोई आप ही ना के लाग गया, कोई उसमें वो पढ़े कुकर, डिस्टेंट कुकर के हर मन्ने तो बेरा कोन्या। हाँ, ये उसने वो बाजार और दिखा दिया, आपे लिए जा सामान, किमे तो घणी हांडी जा डग डग करदी। बाजार की के बात हुई स्याणी, माँ बाप आप ही सां, उसकी माँ बाप सै बेचारी का। हाँ, माँ बाप आप ही सां ने, तो मन्ने बेरा वा किस हिसाब ते राखणी सै, और पढ़ा लिखा के उसने के लगाओगा न्यारी, ये बता तू, वो गोबर गेरना सै। वो तो उसका नसीब सै, न्यू कह बालक ने मेहनत करनी चाहिए, कामयाब हो जा बालक, अपना नाम ऊंचा होगा, हैं? आगे जाओगी, ब्याह होंगे, आगले का भी नाम रोशन होगा। हो रहा नाम रोशन। अर रही किस्मत की बात, तो उसके कर्म में नौकरी कोना लिख राखी, किसी कर्म आली सै, वो तो बेरा सै, होंदी तो अपने माँ बाप ने खागी थी डाकण। तो छोरी का के दोष सै, नू बता दे मने, उसने क्यों खामखा आलम लगाओ छोरी के, वा क्यों खागी माँ बाप ने? उसके माँ बाप के दिन थोड़े थे, जो टेम आ जा सै, सब ने जाणा पड़े सै, उनका टेम आ लिया था। टेम टाम किमे कोनी, निरभाग सै या दिखणे लाग रही। जिस दिन तै म्हारे घर में पैर धरया, उस दिन का म्हारे जूत बाजण लाग रहा सै। मेर आई जागी सारी हाण भाणजी की, बेरा कोनी इसा के घोल के प्या रख्या सै। अर मेरी बात सुण, स्याणी हो रही है, तड़के या गेड़िया में भी देणी है। घर बार इसा ढूंढ, ये चवन्नी नहीं सै देण ने, कदे ढूंढ देने ओड़ मुंह पाड़े ने। इसका कर्म में सै ना वो भी लगा इसने, ठीक सै। हे भगवान, कर्म हो गए कि पोथी होगी, बेरा कोनी के लिख रख्या सै इसा। रोवे क्यों सै? आप ही सगी मिसा, ब्याह दिया के सुथरी ढाल है, एक छोरी सै। छोरी तने जाम राखी सै? अरे ना जाम राखी तो अपनी तो सै, भाणजी सै मेरी, हैं, और नू देख जिसका छोरी कोन्या, वो भगवान तै अरदास करे, भगवान हमारे छोरी दे दे, जे छोरे ना होंदे हो तो। हाँ, तो जिसका छोरी ना सै उनका घरां छोड़ डाले, फेर पंडा तो छूट जाएगा कम तै कम। फिर बोझ लग गया छोरी का। बोझ हो रही सै या, हैं? खाण ना चाहिए, ओढ़ण पहरण ना चाहिए, बस काम करण में नीत कोन्या इसकी। ते ये तो आदत खराब है, भा भा करण की। ल्या, मन्ने वो कन्यादान घाल के आवां, प्रकाश के ल्या, पैसे दे। कन्यादान फिर इसमें कुल, अच्छा तो सही। ले। ये की है? ये तो 20 रुपये हैं। हाँ, तो ये घाले, ये बतेरे 20 रुपये तो। 20 रुपये। 20 रुपया के घालना हो था? ओड़ा लोग आओगे, तो कापी में लिखांगे, कोई 100, कोई 500, कोई 1000 घाल लगा, और मैं 20 रुपये घालूंगा, बेइज्जती कोनी होगी, शर्म कोनी आओगी? शर्म आन तो उल्टे दे दिए भी बस, शर्मिला। हाँ, तो और 100 रुपये नुए ना बनते। कन्यादान सब तै बड़ा दान हो सै, और मन तै घालना चाहिए कन्यादान। हाँ, तो मन का हो ना कन्यादान चाहिए, 1 रुपया घाल के आओ, ये तो 20 रुपये सै। एक और दे दूं टोकी ने, 21 लिखवाए ये। ले फिर कम तै कम 100 का तो दे दे फिर। बावला हो गया के तू? 100 का दे दे, 100 काम लिकड़ेंगे। 150 रुपये दे दे, घाल्या जा। कसूती लुगाई सै भाई, हे भगवान। देख्या, राम ने भी ठोकर मार दी, मेरा आंदे ही तो। जब कहूँ, मान ले मेरी, कितना मामा मामी के चक्कर में फंस रही है, सारी जिंदगी बिरान करके रखेंगे नुए। तू पहला भी कई बार समझा लिया है, अर इब भी कहूँ तेरे ते, मेरा पीछा करण की कोई जरूरत ना है, अर जे नहीं मानेगा ना, तो मेरे घरां बता दूंगी मैं। मैं भी तन्ने चाहूँ, अक तू घरां बता दे, और मेरा भी रास्ता खुल जाए। वो के है ना, मैं एकला घर ना जाकर रिश्ता मांगता सुथरा कोन लागूं। तेरा दिमाग खराब हो रहा है? मैं अर तेरे गैल रिश्ता जोड़ूंगी? वो के है ना, एकला तो मेरे पे भी कोनी मांग्या जांदा रिश्ता जाके घर में, और तेरी भलाई खातर कहूँ हूँ, समझ गई? फायदा में रहेगी ना, कोई नहीं ओटेगा। मेरी चिंता करण की तन्ने कोई जरूरत ना है, मेरा जो होगा वो हो जाएगा। चिंता क्यां तै कोनी करूँ, तेरी चिंता करनी और सै कौन? इनका भरोसा बैठी के? बेरा हमारे जिसा एक तरह प्रथा रचेंगे, बेचेंगे तन्ने पहले। सुन गई? हाँ, तो तेरे गैल ब्याह कराना तो बढ़िया तो मैं बिके जाऊंगी। मेरे सपने लेना छोड़ दे और सुधर जा, किमे आनी जानी कोनी इन बातां में। हाय। हाँ भाई। कड़ै धक्के खा के आई है? भाई, काम में सर जा रही थी। पूरे 2.25 घंटे हो गए, के काम हो गया इसा? सारा दोपहर हांडे जाके डग डग करदी, घरां दींदा को लागे तेरा? तो क्या हो गया भाई, काम था जब गई थी मैं, बिना बात ना हांडती। तेरे इन फालतू के कामां नै तो रहण दे, अरे घरां पड़ी रहा कर। लोग बात बणांदे हाण कोन लगावे, हांडे जा खामखा पां बढ़ांदी। अर म्हारी नाक ए कटवाणी है, या सलाह कर रखी है, तन्ने किते जाणा है, भाजणा तो वा बता दे, कोए देख रख्या हो तो। भाई, मैं कोई भी ऐसा गलत काम ना करूं जिससे थारी इज्जत पर दाग लागे। दाग है, काम भी गलत कोनी करे, भेद भी कोनी रहा, कड़े आवै सै, कड़े जावै सै, किस टाइम रोटी पाणी खावै, किस टाइम सोवै सै, किस टाइम जागै सै, कोए मतलब ए कोनी। माड़ा मोटा काम में हाथ बटवाया करे बाळक, बाळक कोन रह री तू, सुवासण हो री सै, ब्याहण जोगी। किमे सीख ले, अगले घर जाए के जवाब देगी तेरी सासू ने। रोज खामखां पंचायत होया करेगी, खड़गे टेकणे पड़्या करेंगे अगले पायां में, 70 कमी काढेंगे। अर उड़ै नू रोए तै काम कोन चाल, ज्यूकर आड़ै आंसू गेरण लाग री सै, अक चाल जा काम है। फिर सासू की गलती बता देंगे, अर सासू चंडाल ठाएगी, खुद की गलती देखे कोनी। अब कितना के काम करके देवां हां। भाई, मामा ने बता के गई थी मैं, बिना बताए ना गई। मामा ने बता के, है मामा हो रहा तेरा, उसका खुद का कोनी अता पता कड़ै रहे, पाड़े जा छोड़ा सुरता ही बैठक में बैठ के ना होके, खामखां उनको बेमतलब कदे न कदे उलाहणा ल्यावै होगा। परसूं देख्या था, वो भी लड़ा था उसके गैल। इलेक्शन की बात सै, कोई किसे के वोट द्यो बता, वो न्यारी चौधर जमाए राखै गाम में, कितना बड़ा होली सोली हो रहा है, बस यार रहण दो ढूंढ ने। अर मेरी बात सुण ले, आज तै अगर घर तै बाहर लिकड़ गई ना, तेरी टांगड़ियां ने काट दूंगा, देख ले। ठीक है भाई, कोनी जाऊंगा। मर लिया के ने, टेम पर टिकड़ा खावै न और न खा ले रोटी, फिर थोड़ा तेरा बीपी लो हो जा, कदे हाई हो जा, कदे पेट ने पकड़ के बैठ जाएगी। चौथा दिन डॉक्टर पीछे लगवाओगी दे जान के, अस्पताल खोलना पड़ेगा तेरी खातर आड़े। टेम पर खाया पिया करे बाळक, हांडण तै फुर्सत कोन लागे। देश तै न्यारे बहाने बनावेगी छोरी, आज उसके धोरै गई थी, आज यो काम था, जो काम था। नकटी इतनी हो रही सै असल तो। तेरे बाबू की तो माथा में की फूट रही है जमा। बता, के इसने नौकरी लगाओगा? खुल जाएंगी, खूब दाम खुल जाएंगे, किसे गैल पांठ आ जाएगी ना जिब अकल आओगी। भाई, पांठ वाली बात इसी सै, कोई देख के लंगड़ा लूला। इसने गेड़ा दे दो, गाल गुल दो, टिपा दे इसका टापा सा, कटारा दे। माँ ने तो ज्ञान ने कोनी, लंगड़ा लूला का ब्याह होगी, थोड़ा बहुत खर्चा तो उसमें भी लागेगा। माँ, हम दूसरी ओर सोच रहे हाँ, अक किमे न किमे हमने कमा के दे के जा। मतलब? मतलब यो सै माँ, देश जान के मलंग हांडे हैं कुआरे, जो मोल की बहू ल्याण ने फिरे सै। हाँ। कर ल्यूंगा मैं बात किसे न किसे गैल। 4-5 लाख रुपये तो मिल लेंगे ही। आराम तै दे देगा अगला, कह दे हम इतना खर्चा लगावांगे। हाँ। 5 लाख देगा, 1.25 लाख, 1.5 लाख रुपया महीने गेड़े हम दे के माड़ा मोटा दे के सामान तोड़ देंगे। क्या अच्छा, सामान देने का कौन सा मतलब रह गया? दे के 5 लाख और गोद में बुला कर देंगे, सामान सुमन का कुछ फिर भी माड़ा मोटा तो लगाना पड़्या करे, समझ जा। अलग तो ले लिए तै। इतने तो हमारा खर्चा भी लाग रहा है। अरे ठीक सै, मन्ने ना बेरा, तमने जो करना हो ना कर लियो, बस ये नाड़ टिपा दो, फुटा पंडा। हाँ। या टपाणी पड़ेगी ना ले तो। रोज की आज इतने रुपये दे दे, किताब ल्यावांगे, कॉपी ल्यावांगे, हैं? अब फिर क्या था? तो वाह वाह दिखा था बस। तो फिर मेरे बाबू ने समझा नहीं सकती के तू? मेरा बाबू क्या था उसके ऊपर रुपये लगाण लाग रहा है? अरे समझाण में कसर भी सै, मेरे गेल लड़ और पड़ा सै, नू कह छोरी की तरह आगे का खा, तेरा काम करे सै, बता। आगे का खाण का मतलब ना है, खुद की छोरी हो तो अलग बात हो, या अपनी सै ना बात ना, हाथ ना पल्ले ना, हैं? के करां तो, जब तै आड़ै आई थी, जब की गू खोरी करी है मन्ने तो इसकी। मैं तन्ने कहूँ, अगले पीछे पीछे कोन लागदे, या इज्जत ने भी ले मरेगी, उड़ारी लेण में आया, तड़के सांझ जाजू कर जाओ ना 2-3 घंटे बाहर, मन्ने इसके लक्षण ठीक कोन लागण लाग रहे। अच्छा। 2 घंटे, 3 घंटे छोरी बाहर रहो घर तै, के काम सै? सै किमे काम है? फिर के करण गई थी बाहर? मन्ने बेरा कड़ै गू गोबर खाण हांडे सै। फिर मैं तो इसी जाण भी ना देंदी, मैं तो एक घेर में तो भेजा करूं, मैं खाली डांगरां का संगवाया होगी, बाकी मैं तो ना जाण देंदी किते। ये घेर कई बहन ना कट जा सै, घणी तेरह ताली सै, तन्ने ना बेरा दिखे सै न्यू शरीफ सी। अच्छा। अर कवा तो बस रोण लाग जा सै ले। मुंह तो ऐसा बना ले शरीफ, जन तो जमा होगा वो गैर सै जमा। कोई बात कोनी, इन बातां तो छोड़। अर मैं नू कहूँ, तू बात कर किसे तै, अर इन्हें डका आड़े तै। किमे तो एफडी उफडी करवा लेंगे बावला, 1-1.5 लाख माँ तेरे खाते में भी करवा देंगे। अच्छा। हाँ, अर किमे कर लूंगा मैं बात। किमे तो बावला आएंगे। ओड़े बैठे सैं तो, किसी ने जरूरत कोना बहू की आजकल, बता। हाँ, और फिर होंदे भी कोनी, रिश्ते कित हैं, कित बहू धरी है। बदले में कौन दिन लोगा के। हाँ, ठीक सै तो यो काम कर, तू इस काम पर ध्यान धर, बाकी हम देखां ना बेटी। बता दे ना, इतना तो बूझ के बता, इसका तेरे घर क्या था? कै रुपया में बेचेंगे? देख, 2 लाख रुपये तो मैं दे दूंगा तेरे, इस तै फालतू तो मेरा ही ब्योंत कोनी। मान जाएंगे दो में तो। हाँ? इतना बेशरम आदमी है तू। के कह सै मेरी भाणजी तै? के कह सै, कौन सै तू? के कह रहा है? फिर बोलिए नू, तू कीमत लगावेगी मेरी भाणजी की, हैं? तो ये बोल के कह था? के गलत कहूँ? बोल! किसने सेधा सै, किसने के ठा लिया, नू बता दे। इसने ठा सै किमी, जी मां सो मोल लगा दे मेरी भाणजी का, काट दूंगा, कौन सा किमी कही तो, खा लूंगा अड्डा गेर के। तो जी मन्ने के कही है? मन्ने तो इस रिश्ते की बात भी करी थी। तेरा कौन ही मारो मन चाल जगह फाटकिया में, हैं? तू रिश्ते की बात करेगा? तू ब्याह करेगा? अरे तू मोल लगावै सै, घटिया आदमी, तू के मेरी भाणजी का टपावैगा? हाँ? घरां तो जीणा हराम करे रखा है, एक तू और आ गया। के चाहवै है? बता दे के चाहवै है? छोरी कानी आँख उठा के ना देख लिए, जीणा हराम कर दूंगा। कुत्ते खान खीर है, कदे ना सोचा, समझ में नहीं आवैगी कहाणी। मधु, मधु। हरीश भाई। मधु? अरे, लोकेश है। राम राम भाई। राम राम, राम राम। और सुणा, आजा। आजा बस, भीतर। वो भीतर की बात कोन्या भाई, किमे जरूरी बात थी। जरूरी बात सै तो भाई भीतर नै बैठ के बता दे, तू तो गाल में खड़ा हो गया मेरे यार। वो फर्द कढ़वाण आ रही थी भिवानी, सोचा मधु की फर्द कढ़वा द्यां, वो उसका बाबू का नाम 16 किल्ले निकले हैं। अच्छा। हाँ। मधु का है बाबू का? मधु, या अपणी मधु होगी ना? हाँ भाई, या है मधु। अरे कदे और तसल्ली करी है कि नहीं? तसल्ली क्या होती भाई, हम भी तो कढ़वाण लाग रहे हैं हमारी। मेरे लागे नीचे नाम था मधु का। अच्छा रै, चलो सही है तो भाई। ठीक सै लोकेश, पहुंच जा तू, खातो करने को है कोनी ना, अर मैं मधु नै लेके उड़ै आऊंगा, ठीक सै ना? तकाजा करियो भाई थोड़ा, ये भी तो हाथ तले चीज सै अपणे, हैं? ठीक सै भाई, ठीक सै। ठीक सै, राम राम कहियो। हाँ, हाँ, कह दूंगा, कह दूंगा, ठीक है, ठीक है भाई। 9 बजे सी 6 बजे दुकान खुल जाएंगे, इसी बात करे तू यार। हाँ, बाजार सै, परसों की दुकान होने का, मैं तू 5 बजे खुला देगा। वो तो जितने पैसे लागेंगे, लागेंगे भाई। हाँ, ठीक, सामान आ जाएगा, किमे बात कोनी। और पाछै बतलाइए। ठीक। बाबू। हाँ भाई। किसका फोन आ रहा था? अरे, यो बलबीर न्यू कह था मन्नै, वो दुआ लिया खरीदी जोड़े कट्ठी बोरी। ये कंसेशन हो जाए, के कंसेशन होता है भाई? 10-5 रुपये नूने नूने। फिर उड़ै कोर्ट रोड पर दुआ लिया, हरी ऑयल मिल में तै, वो खड़वाली आले कर रहे, वो जानकार हैं अपने रिश्तेदार दोस्त हैं। किमे ख्यात तो करां थोड़ी घणी, तो भाई जाऊं, कदे खामखा महंगी लगा दी। महंगी कौन लावै? ठौड़ ठिकाणा के माणस हैं, क्वालिटी बढ़िया दे सैं। या बात सोच के चाल बाबू, उलाहणा कोनी आवे अगला का, डांगर खावेंगे, न्याल हो जाएंगे। उसका लिया हूँ भाई खड़मी दौड़े, उसने भी चास के देख लेंगे। म्हारे को खूब दाऊं, बढ़िया आदमी है, ठीक है। Our new कहूँ था, ये मधु खातर कोए बढ़िया छोरा देख के बाबू कर दे रिश्ता इसका, ब्याहण की हो रही है भाई। भाई, एक छोरा तो मेरे भी निगाह में सै, और वो तीसरा छोरा सै भाई, मेरे पीसे भी दे दूंगा, काम आ जाएंगे। बावली बूच हो रहा है के तू? छोरी बेचणी थोड़ी सै, पीसे क्यों लेंगे बता? है क्यों खामखा ये बोदी बात ना करया कर तू। आज का तो दे दे सैं भाई, अच्छा क्या ले लेंगे? बाबू, अपणे सारी चीजें ही मौज सै, किम्मे कोनी चाहिए आपां नै। हाँ, बस नू अगला भी बढ़िया नीत का होणा चाहिए। जो अपणे अबू वाली जमीन नहीं है, मधु का नाम है। अच्छा। माड़ी मोटी इसका लालच नहीं करा अगला बस ले। लालच तो क्या करा जी, पीसे दे सै तो वो। पीसे कोनी लेणे बाबू, तू उसनै छोड़ दे और ढंग की जगह देख ले। बस या जमीन का लालच नहीं कर, आदमी सा होणा चाहिए। भले सा देख लूंगा तो। हाँ, और छोरी बेचणी थोड़ी काढ राखी सै, इसा होणा चाहिए, उलाहणा नहीं आवै, सुख शांति तै रहवै, पढ़ा लिखा के नौकरी लगा दे इसनै। हाँ, या बात भी तेरी भी ठीक सै भाई, अपणे पायां खड़ी हो जाए गुड़िया, ठीक काम हो जाए। जिब इतनी पढ़ा दी, लिखा दी, मतलब ये इतने दिन राखी है, पाली है, तो ये छोटी सी बात खातर क्यों गेल ना पे डंग खींचां? भाई, या तो खोल करनी पड़ेगी अगले तै, ठीक सै। कर लिया खोल तो बाबू। हाँ, खोल करो ठीक हो सै। हाँ। ना आजकल है ना लोगां का कोई पांसी रहणा कोन्या। मुँह आई बकदे सैं। न्यू कोनी सोचां भाई, गेल नै के कही थी, आगे के कही थी। पूछा ना, बस, बस बेईमाना करड़ा काम हो रहा है। अर कोए तसल्ली का ठौड़ ठिकाणा का आदमी होणा चाहिए बाबू। ठीक सै, तो मैं छानबीन करके ना सारी बात की। हाँ। तन्नै भिन्न की भिन्न बता दूंगा, ठीक सै? बता दे, करवायो काम है। ठीक सै। हाँ। एक बार सानी भी आऊंगे, मैं 3 बज गए। मैं जा हूँ, तू रहण दे। मन्नै कही है, तू इस बात पर ख्यास कर ले, फोन फान घुमा के ना, पांच चार जगह देखेगा ना, तसल्ली करेगा, जिब ढंग का छोरा मिलेगा। ठीक सै तो। हाँ, जल्दबाजी में किमे ना करणा। करांगे, दिखा। हाँ। जक्की तो ये बात करवा, जक्की भी करवाओ है रिश्ते, दिखा। ए, लिया ले भेज दूं। माँ। अरे भाई। माँ, था भेण खातर थाम पहले आ रे हो। ले, ले, दे दे, दे दे। सारा कुण बात तूड़ी चाल रहा के नून तो म्हारा बाबू उठ के चाल रहा था, बोल्या तूड़ी भी आऊं डांगरां की। कोई ना, भेज दे जब। वो तो कौन सा दिन घेर माया कर आज को कराओ था। मैं तो भेज दूंगा, समझ में आई बात है। एक तो तेरा सामान न संगार का नहीं ना, ठौड़ ठिकाणे रख्या कर। ये हो गया। ठीक है, ये माँ के गुदड़िया में टिक्की बिंदी ताणे जरूरी दे, घेटी में बिंदी लाग रही है। ए बेटी, चाले कर रही सै, सही का शाम के धरया कर। देखिए बता कड़ै लाग रही है, तो मन्नै ना देखी, इसने देख ली तो तार ली, ना तो न्यू लागी हांडी जाऊं मैं तो। असली माचोड़ी सै माँ, ध्यान रख्या कर इन छोटी मोटी बातां का। इसमें माँ चोड़े की कौन सी बात होगी? सिंपल सूट सलवार पहनण लाग रही और टिक्की बिंदी ना लगाऊंगी तो न्यू कहोगा जणू इसी ढाल जणू विधवा हो रही हो, मैं जीऊं सूं इबे। या किसे बल ना जीण दे। या बिंदी माँ की जगह जब मेरे किते लागी पा जा ना, इस बिंदी का बम बण जा बम। ठीक है, तू ए बणा दे रे। किमे ना बणे, ठीक सै। ना बणे किमे। ब्याह था माणस का लाग भी जा करे। हाँ। अर माँ का बिंदी लागी तो कौन सा क्राइम हो गया? माँ भी बिंदी ला के बाबू मरया है। रहण दे, तू वकील ना बणे। मैं तो न्यू कहूँ हूँ, इन सारी बातां छोड़ दो, थम ब्याह की तैयारी कर लो। ब्याह की तैयारी? अरे मेरा ना करणा, मेरे तन्ने छाती पर राखी सै, एक के तो छक लिया मैं तो। हाँ, मन्ने ऐसा के कर दिया? हाँ, तन्ने के बेरा कोनी। माँ। के ना बेरा, मन्ने के कर दिया ऐसा? देख ले माँ। अरे दिमाग खराब ना कर, काम की बात कर लेण दे, बीच में ना बोल्या करे। तो फिर तू न्यू क्यां कहण लाग रहा है? चली जागी मैं तो, इतनी बोझ हो रही हूँ तो। क्या खातर चली जागी? यो तो मजाक करे सै न्यूए, सुण तो ले, यो के कहण लाग रहा सै। मधु का ब्याह की तैयारी कर लो। देख, ये उल्टी बात लिकड़ेंगी इसके मुंह में तो सारी हाण। क्या नाम के ब्याह की तैयारी कर लो? जो भी करेगा ना, खर्चे की बात करेगा। तो चीजां कोन रह रही। नाटी थी ना मैं तेरे थी, जो काम करणा है वो कर ले। हो रहा है ब्याह। ओ तेरा नाश जा तेरा, अगाऊ चालेगी, अगाऊ बोलेगी, इस जीभ ने टेटुआ घेर लिया करे। तो के खाओ सै, बेरा ए तो कोनी। तो उसका ब्याह करणा कोन्या, वा डगाणी हाड़े तै, our new डगावांगी। ओ गिनतरी बकवास, चुप हो जाए। जो मैं कहण लग रहा हूँ ना, बोल बाली बैठ के उसने सुण ले। सुण तो ली तेरी, ये बेतुकी बात है। बेतुकी बात तू करण लाग रही सै, इसने छोड़, मैं इसके कोनी पल्ले पड़े। लोकेश आया था, मधु का ताऊ का छोरा। अच्छा। हाँ, अर मेरा फूफा के 16 किल्ले जमीन लिकड़ी है। हाँ? हाँ, अर वा इब नाम उतर के मधु का नाम आ रही है। ये अगर आप ही बेईमाना दिखा। इस बात का तो फिर पहले नहीं बेरा था तुमने, फूफा के इतनी जमीन? अरे कड़े थी, माँ बेच दी होगी, पी खा के ना दारू में उड़ा दी होगी, हमने बेरा है। या मधु छोटी थी जिब तो गुजर गया था वो, पाछा थोड़े दिन पाछा बुआ गुजर गई थी। फिर? वो तो ये लोकेश और नोड़ तहसील में कागज कढवाए हैं जी, भांडा फूट्या है, और मन्ने तो इसा लागा वो भी लालच में आया है सौ का सौ। हाँ, फिर के कह के गया है? मन्ने तो मिलणे कोनी दिया, बारणा टपा दिया, मैं जा मैं ढूंढ के उड़े आऊंगा, भीतरे कोनी बड़न दिया मन्ने तो। यो काम तो सही करया तन्ने। जो स्पष्ट स्पष्ट बात है ना, वा बता, न्यू कोन समझ में आवे। लुगाई मतलब यो है, जब मधु का आगे भी बेईमाना दिखावांगे ना, इसने बेरा पाट गया कि तेरा तो लालच चाहवे हैं, तन्ने बेचना चाहवे तो मुश्किल हो जाएगी। थोड़ा लालच खातर ससुरा ली दिखाओ तो हाथी की खाओ, पेट भी भरे। समझ में आई बात मेरी? अरे आगी बात तो। हाँ, समझ ये में। तो 5-4 लाख रुपये चाहे धोरे तो लाणे पड़ जियो, ला देंगे ब्याह में। वो जमीन अपना नाम करवाओगे? ये ब्याह के घाल देंगे, बटेऊ को खोल बांध कर लेंगे, भाई इसका नाम कुछ नहीं है, जो नाम हो म्हारा है। फिर इसको मधु को करवा ले पहले नाम अपना। अरे किते बात सल्ले घलेगी, को ढंग का माणस बैठेगा, को छोरा टकराओगा, जिबे तो करांगे। ठीक है, और कागज कुगज भी तो तैयार करवाने पड़ेंगे, न्यू सीधी नाम थोड़ी हो जाएगी। और? चक्कर भी कटा है, वो आप बताओ थी फूल सिंह की बहू। नहीं हो ने, थारा व्यवहार नेचर चेंज कर लो, बता दिए थारे ती, शक नहीं हो जा थोड़ा अभी। और तू थोड़ी ही हिसाब तर रहिए। हाँ। ठीक है, समझा दी, ठीक सै ना माँ? कोई बात ना, हाँ। फिर थोड़ी और दाम रख लेंगे। हाँ, दाम सर। काम तो अपना बने सै, बावली बेटी। बस। इब कह दिया, न्यू बातां टाल देंगे। बेटी, इब तेरा ब्याह भी कर देंगे। देखिए, तू चली जाएगी, म्हारे धोरे कोन्या रहोगी, इस हिसाब तो उसने भी न्यू महसूस हो जाएगी, हाँ भाई, इब इनका न्यू होगी, ब्याह था के टोर देंगे। तो ज्या तो बस थोड़ा दुख सा हुआ है हिसाब का, बालक तो मीठा बोलना पड़ेगा। बोलना तो पड़ेगा, अपने स्वार्थ खातर है। ये भगवान है, देखी भाई, आसानी भी तो चून और लिया दे भीतर तै। मेरा तो समझ में ना आ रहा, यो होया के? तू साची साची बता मन्ने, तन्ने रुपये दिए हैं के? और फ्री में मांगे थे वे? अर तन्ने एक बात का और बेरा है, जिंदगी में पहली बार घाटा का सौदा करया हमने। जी तो कोनी कर रहा था रुपये काढण का, फिर मखा देखी जाएगी। सारी जिंदगी फायदा फायदा देख्या है, आधा घाटा भी देखना चाहिए। मैं कोई चीज थोड़ी थी जिसका तन्ने मोल लगा दिया। कोई किमे मांगेगा, मन्ने तो देना पड़ेगा ना। या बात अपने घर क्यां तै कहवा? अर मेरा आगे जबान चाले, उड़े तो तन्ने कदे सांस भी कोनी आया। तो तेरे तो ब्याही आ रही हूँ, जब तेरे ते दब करूंगी, फिर तो कट ली मेरी जिंदगी। फिर मन्ने ही बासेगी। बाकी एक बात सै, मैं क्यों बताऊं, घर ने जागी जद आपे बेरा पट जाए तन्ने। क्या का? बात का? कौन सी बात का, तू ये बता दे। जिस बात की तेरे दिमाग में टेंशन हो रही है, उसका। आ माँ, मधु की भी कर दे किमे तैयारी इब, या भी सांसरे जागी। किमे तो कर रखी तैयारी। अर एक दो सूट और दिवा लिए बढ़िया बढ़िया इसकी पसंद के। एक बात बता बेटी, उड़ै कोई किमे तन्नै कहवै तो नहीं था, न्यू तो नहीं कही है अक भाई धन थोड़ा दिया सै इननै? ना मामी, इसी कोई बात कोनी, सब नै सराहे हैं। चलो, अच्छी बात। तेरा जी लाग गया उड़ै? हाँ, लग गया। बाकी थारी याद तो आवै थी भाभी। न्यू तो पिहरियां की याद तो आया ए करै, बाकी उड़ै जी लाओगी ना, जब पार पड़ेगी। सही कहा भाभी, इब तो मेरा घर वो ही है, जी तो लाणा ही पड़ेगा। देख ले माँ, समझदार होगी मधु, समझदारी की बात करण लागी। ठीक सै, अच्छी बात सै, इसमें भी अपणी बड़ाई सै, न्यू कह देंगे, बहुत संस्कार दे राखे अपणी भाणजी ताईं। और हमनै गाळी मिलै अर किमे बात हो जाता। और किमे काम ना आता हो ना अपणी सासू पै सीख लिए, पर नाटिए मत ना, अक मैं यो काम कोन्या करूं। भाभी चिंता ना करै, थमनै गाळ कोनी दुआऊं मैं। बस इतनी टेक राख देगी ना, वाए बड़ी बात हमारे ताईं तै। इतना तो विश्वास है इसका। अब क्या है कि कदे किमे नहीं कुहाओगी, ना उलाहना ल्याओगी। बहुत घणे दिन हो गए, आज तो साइन करवाए दिए। जमा खूब धूम धड़ाका तै ब्याह करया है। मेरी सागी बाहण का ब्याह ना करूं, इतने रुपये लाए हैं मन्नै, नहीं लाए हो तो बता। भाई तन्नै पैसे लगाए सैं अर फेर मैं के साइन नाटूं सूं, साइन करवा दूंगा मेरे बेटे के। आजा भीतर चल। अरे एक बात था, देख तेरी बहू में तो 70 कमी काढ्या था, उसनै भी आपकी टूम भाज भाज के चढ़ाई है। तो जिसा हमनै काम करया है ना, इसा काम मैं करवा दूंगा। हाँ, करवा दे बाबू, देख सबर बथेरा हो लिया। चल तो फिर, आज सांझ नै दिवा ल्याऊंगी इसनै दो सूट। भाभी, कोई जरूरत कोनी सूटां की, बहुत ले बाबू, कर दे। ले मधु, कर दे साइन। कर दे बेटी। कर दे। ये ले, आड़ै भी कर दे दो साइन। ये एक आड़ै कर दे। ये लास्ट वाला कर दे। बस। न्यू कर इब, झोला ठा ले अर खांच दे अपणै। के बोल्या भाई तू? मैं ठीक बोलूं, अपणा झोला ठा ले अर अपणा बटेऊ नै अड्डा पे मिल लिए, आड़ै हम कितै जुआरी करां। ठीक है, बथेरे पीसे ला दिए तेरे ब्याह में। मामा। अरे साइन करे छोरी नै, सुथरी ढाळ बतला ले, न्यू ना बात करया करै। और कुकर बात करया करै? 7.5 लाख रुपये लगवा दिए ना ब्याह में, इतना आराम तै बोल रहा हूँ, यह बहुत है। हाँ भाई, तेरै सागी भाण और है, उसका खर्चा कोन्या लगा और है, उसनै कोन्या ब्याही और के? तो बाबू, वा तो अलग बात सै, होती जब की जब देखी जाए, सै तो कोन्या। या तो आप ही नै पाली सै। हाँ, तो फिर पाली है तो पाल दी, पड़ोस दी, ब्याह दी, थ्या दी और खा गई हमनै या। खसमाना हो रहा था, अरे बाप का भी खसमाना रहेगा, इतना अच्छा तो आज ये मेट दे। ठीक है, तेरी मेरी राम राम बेबे। ठीक है। हाँ। हम कितै आड़ै बटेऊ का टायर के ऊपर पाणी गेरां। कसूता रंग बदल दिया भाई छोरा, तन्नै तो कसूता रंग बदल दिया। मेरा और तेरी भाणजी की, छोड़ दे बाबू इसनै। अड्डा छोड़ दे। अरे तो भाई सै, न्यू कह्या करै, धर्म पुण्य है ना करणा चाहिए। भाणजे नै अर भाणजी नै तो लोग जिमावैं सैं, और तू ताड़ै सै इसनै। कितना करे, बहुत घणा कर दिया धर्म पुण्य, हमनै कर दिया, नहीं इतना तो कोई भी कोनी करदा। हाँ भाई, मन्नै बता दे, इस तरह गुजारा हो जाएगा साइन करे पाछै? हो जाएगा, हो जाएगा, क्या तो कोनी, थोड़े हो 16 किल्ले, बता। अरे यो तो हक बण्या था बाबू म्हारा, इतने साल इतनी बड़ी कर दी या पढ़ा दी, लिखा दी, तो ये तो म्हारा ही हक सै। वो पीसे बोल रहे हैं ना, मैं तो। ये लोग कैसे के लिए तन्नै कागज बणवा तो लिए, कदे स्कूल में गया था, पढ़्या था? न्यू देख, वकील नै के लिख रखा सै इसमें। ना बाबू, इंग्लिश में लिख रखा है, पढ़े तो, पढ़ा नहीं शायद। तेरी बुआ का एहसान है, मधु के साइन होया पाछै मधु कै चढ़गी, और तेरै लगते हैं, लगते सैं तेरै, और किमे कोनी तेरै, है बेईमान, बेकार है, घटिया आदमी। मन्नै सारी बात सुन ली थी, और क्या कहता तू? के बतलावै था तू रे? ले बेटी, पकड़ी है। के कहती तू? हाँ? के कहती तू? के कहती? बेचै थी छोरी नै म्हारै। शर्म आवै तन्नै? अर तेरी भाण नै कोई बेचै तो बता। अरे, इसी स्कीम बणावै सै, हैं? छोरी के पैसे खागा, भला हो जाएगा तेरा। कीड़े पड़ेंगे, नरक में जगह नहीं मिलेगी तेरै। वो तो शुक्र है मन्नै सुन ली। मैं तेरा बाप सूं, तू मेरा छोरा सै, और छोरा छोरा ए रहेगा, बाप बाप ए रहेगा। या सारी चाल मेरी थी, मन्नै खेली थी या चाल तेरे गेली। न्यू तो बड़ माओ कोन्या, असली सांप सै ये, जहरीले। हाँ, मन्नै भेज्या था लोकेश है। तो बाबू, मेरी टूम क्यों चढ़वा दी इसकै? तू भी तो माए थी, तन्नै किल्ले भाव थे, मिल गए किल्ले। तेरे बरगी नागण टूम पर है के? हाँ? कितै टूम ना टिक्या करै, न्यू ही जाया करै ढाल की। बेटी, तेरे कागज मैं के करूंगा इनका है? मामा, मन्नै कोई हिस्सा ना चाहिए, मेरे भाई भाभी बने रहो बस, और कुछ ना चाहिए मन्नै। देख ले छोरी के बोल, देख ले, देख ले बेटी, देख ले तू भी। सही कह बाबू, सारी गलती म्हारी ए थी, हम लोभ में आ रे थे। लोभ में आ रे थे, ले ले ले, बिना एक ही दे दी, हैं? मन्नै गलती करी। मैं भी घर तै लिकड़ जाऊंगा। ना बाबू। और ये छोरी कोनी बाटेगा घर में कदे भी आड़े। रह लियो ढूंढ में आड़े। मधु। बेटा। म्हारे समझ में आ गई, पीसे सब कुछ नहीं होंदे, रिश्ते सब किमे हों। हाँ भाई। पीसे तो माणस होंदे सैं, और भी कमा लें। बाबू, मैं कोनी राखूं। तो मेरे भामें इस जगह गौशाला में दे दिए। ठीक हो। आगी बात मेरे समझ में। खूब दाम हाथ पैर दे राखे, आराम तै हट्टा कट्टा हूँ। बेटा, कमा खा लूंगा। ये तो बालक सैं, मैं भी इनका साथ देंदी रही, न्यू ना सोची। तन्ने छोटी सी ने ल्याया था तेरा मामा, जो म्हारे भी बेटी और तो उसने भी पाला और उसका भी ब्याह करा रे। पर ना, सारी हाण न्यू सोचा करती, तू म्हारे पै बोझ है, एक कलंक है। पर आज तेरे मामा ने म्हारी सही आँख खोल दी। बस मामी, रो ना। तेरे तै बस एक ही चीज मांगूंगी मैं। मैं बचपन तै लेकर आज तक माँ का प्यार खातर तरसती आई हूँ। बस मेरी झोली में वो माँ का प्यार का। आज तेरा घर लगा, मैं तेरी मामी नहीं, तेरी माँ। आड़े आई जाइए, तेरे ताऊ तेरी इज्जत आदर मान तै बुलावांगे मेरी लाडो, मैं कदे महसूस कोनी होण दूं, तू म्हारी भाणजी है। भगवान आपे माफ कर देगा। छोरी के बार त्योहार है ना, जाइए और नेग सेग सारे करिए इसके। सारे करूँगा।